जोजलपा जी पवित्र कसा नेपाल भाषा चिहा सङ्कृपा कासाया छम दुज जिम्स थो चिहा सङ्कृपा कासा छा न्याकौगु खलेर गा थाल्लास थो सङ्कृपा भएको छगो उजोगु माध्यम ख गुगु माध्यम छिगु भाषा साहित्य कला संस्कृति या त छिसँग चो न्याके फै छिसँग सेसु छि थौकने सङ्कृपा हे सोया छिसँग हिन्दी सङ्कृपा सोया थाय वा अङ्ग्रेजी सङ्कृपा सोया थाय वा अथवा मेमेगु थिथि भाषा या सङ्कृपा सोया ओ सङ्कृपा या प्रभाव छिसँग थिथि कथा या इमेगु संस्कार संस्कृति तकन छिसँग नालाइ चुङ्गु दु भाषा तकन छिसँग ल्हासेका चुङ्गु दु अथवा जुगु जुया सङ्कृपा तैगु छगु थुजोगु ज्वलङ्ख गुगु ज्वलन छिसँग छिगु जी नाचा दैथे भाषा कला साहित्य संस्कृति सक्ता यता थका फै चोन्याके फै अथवा जुगुले थो आ थौकने प्रविधि कथा चाहिँ ताता हाकाको सङ्कृपा सुएगु पल्स छिची हाक सङ्कृपा देका छिची हाकाको सङ्कृपा सुएगु गुगु बैचुङ्ख उखी याथा लुएकरका छि नेपाल भाषा सङ्कृपा न थुकथा जुइमा रका छिसँग चिहा सङ्कृपा कासा गोसा गएको ख अहिले मु आज धैगुलाई छिगो भाषा साहित्य कला संस्कृति या त चोन्याके गए ख थौने जिम्स थो नेपाल भाषा चिया सङ्कृपा कासर गागु छिन्छ सौ सुई च्यागु दे याना ओके मुख पेङ्गु न्याउ थिम्जी सम् बिहागु ख नेपाल भाषा भाषा सम्बन्धी आजको जुइमाहरूका भाय त कया देका तगु सङ्कृपा जुइमा अथवा भाषा या त गुख छिगो जाति या मसीका जुइ फुतेगु ख या त कया देका तगु सङ्कृपा जुइमाहरूका छिसँग उख थिम बिहागु खस आ थुक्सी छिसँग उख थिमलाई बिहागु मधु अथि खसान छि नेपाल भाषा सङ्कृपा देखि पि सङ्कृपा कमी पिगु निम्ति धास थुक्सी गुजोगु थिम बिहागु दुलेरका ध्याबले नेपाल भाषा या पिदने थुङ्कुगु साहित्य व साहित्य पिदने थुङ्कुगु तैगु सफुती जुइमा वा थिथि निपौ वा पौ अथे थौकने आ नुनुगु प्रविधिका ध्याबले छिसँग फेसबुक धा अथवा ट्विटर धा अथवा छुन मेगो डिजिटल मिडिया थुजोगुली पिदने थुङ्कुगु साहित्य थुजोगु या त कया साहित्य लिधसा लिधसर गा ध्याबले हाक्न छौ थुके मागु छुलेर गा थाल्ला लासा गथे साहित्य दुख अथे ज्वलाकै देखेमा धेगु थ्याङ्गल हम्मखु तर उखे त छु छुँ भुटी चाहिँ हिका देखु सान लिधसा मु लिधसा व साहित्य जुइमा ल अलि व साहित्य ढका त्याबले चिनाखन जुइफु बाखन जुइफु चोखन जुइफु अथे ख्यालन जुइफु प्याखन जुइफु पुदा प्याख छदा प्याख थु थिथि खय त कया चाहिँ छिक्पिसँग व साहित्य लिधसा सङ्कृपा देखेमाहरूका धयागु दु अलि अथि जुगुलि चाहिँ सुर्गार अल्लासँग थुक्सी झिसँग थिमे मोबियागु ठ्याङ्क मुख कि थिम लैगु या नेपाल भाषा साहित्य पिदने ढुङ्गुको साहित्य लिधसा सङ्कृपा देखेको जी नाचन त्याडु न नेपाल नेपाल थो भाषा खेल्या विशेष याना थो सङ्कृपा चाहिँ छिगु समाज भाषिक विकास समाज भाषिक विकास यागु निम्ति थाय अथवा चाहिँ साहित्य विकास यागु निम्ति थाय सङ्कृपा तदुङ्गु तदुङ्गु भूमिका मिता चुङ्गु दै अथे जुगुले नेपाल भाषा नेपाल भाषा या साहित्य थपुकेको खस अथवा छिगु भाषा थपुकेको खस न सङ्कृपा धेको मध्येका मगा जी नाचन त्याडु न नि झे मस्तासँग थौकने कार्टुन सोई कार्टुन र टेलिभिजन उयोको कार्टुन सोया अङ्ग्रेजी भाषाका चुङ्गुदु हिन्दी भाषाका चुङ्गुदु आ नेपाल भाषा सिकेको निम्ति वा मस्तै त नेपाल भाषा सिक्नेको निम्ति छिसन उकथा हे चिचिचा हाकगु कार्टुन अथवा यो चिचिचा हाकगु सङ्कृपा गुगु स्वेबले न नेपिसे चोनिगु बालाइगु स्वेबले अझको केने दशा इमिङ इम्सन व भाषेकी धेगु व विचार ख अथे जुगुले चाहिँ छुरासा सङ्कृपा भाषा या त ला थपुकेको ज्या या याई लिस लिसे चाहिँ छुर्गार लल्लासा छिगु समाज न जुयाचुङ्गु थिथि खय त कुलेगु न ज्याए अहिले समाज या त छौ लम्फु केनेगु छौ चाहिँ छुर्गा दल्लासा थथेना समाज न्याउने माने त्यहीको केनेगु न ओ सङ्कृपा यान चुङ्गु दै थुक्सी गुगु इ बियागु ख तसलागा आमै तकरका छिन्छ सब सुइगु तसलागा आमै तकरका छिसङ गुगु इ बियागु ख उखिया दुने सङ्कृपा कासा चाहिँ डुमठाकुसे सङ्कृपा कासा निम्ति यी छ्या तन रहेको चाहिँ थन ख वैचङ्गु जुया छन थुकिया निम्ति जिम्स इमान्दारी कथा जिम्स नालकामा थुक्सी गुगु यी तन यी दुने सङ्कृपा द्वितीय त धयागु ख उगु यी दुने
अप्यास्कस किपा देख चंगु थे जिमस मताल गुलीमुछेस किपा कमी पिंगे जिमस न्याना सोया थी थी कथ जिमस उखें थुखें खसी का बोल्या छुसी दतले राय बोल्या यी बच्चा मगागु जोली स किपा देखे मला तैगु खजुला ताथे दामल लाला सा यी मगागु ठेंगे हल मखु छ्यार गाद लाला सा वंगु नाप वंगु दया छि स योला बोल्या धादुनाउ खके थुक्सिया स किपा कासायर निम्ते तसलागा आमै तको दुने स किपा दुतेन मार गा तैगु ख तर अथे ताक ताक न आछु हुने ख चिस किपा कमी पिस स किपा देका चना दिगु मधु तैगु जिम स शिल अले अथे जुगुली आ स किपा दुमति उस वक स किपा कासा याना न छुयागु अथे जुगु जुया आ छु बच्चा इ तना स्वेगु खलरगा थुक्से आ जिम स नीला मेगु नीला इ तना अथे देगु दिल्ला व गुला नीला इ तना गुलागा आमै तक अथे देगु अबुया ख्वासे खुनु तक निम्ते छिस इ तना गुदु आ उली इया दुने छिक पिस व स किपा देका दुतिने माल अले स किपा देखा दुतिने बोला स किपा हाक न जि त्यामा थे जो हाक न्यागु मिनट सोया चि हाक जुई मजो निगु मिनट सोया ताक जुई मजो थो स किपा हाक इजुल अथे उगे मे मे प्राविधिक खन यो जि फेसबुक का नेपाल भाषा चिहा स किपा कासा चिन्छ स व स्विगु दैउदु नेपाल नेपाल भाषा सर्ट फिल्म कम्पिटिसन 1139 नेगा दु उकिन व थिथि छुछु नियम पुवङ के मार्गा उकिन चोयतेगु दु मेगु छु मथुसा ओके स्वापु तया दिसान जु छिकपिन सन लिसन कया दि फै तर चाहिँ छुरगा दल्ला सा आयत जिमस गुला गातक गुला गा आमै तक थो इ तनागु दु जिमिगु पलसा छुदुलेर गा दल्ला सा छिकपिन सन संकिपा देका दुतिना दि तेका पलस कैचुना अले आथुकी शिर्पायु खन छिकपिन सन सीएसयु जे दक्ले नाप शिर्पा रका नाप शिर्पा नेन्यादो दाया जुई अनवया लिउ शिर्पा नियदो दाया जुई लिया लिउ शिर्पा निगु स किपा निम्ते नि न्यादो दाया जुई अले अथे बोतिकागु गुलिन द्वितीय वगु स किपा ख व स किपा या त जिमिगु छु बतिचा देवा दै व देवा दामासाई कथ दकोसित भागन थछि इना बिगुन जुई गथे थौने थौने जिमस अथे द्वितीय वगु स किपा खुगु या त न्यादो न्यादो दा बिया शिर्पा लागु तोता मेगु द्वितीय वगु स किपा या त न्यादो न्यादो दा बिया अथे दैथे आथुक्सिन जिमस अथे छु बिगु गोसादु एजोनि स किपा देका छिकपिन लाते थेवा छुये मलाई गु ठेंगन मखु शिर्पा लापिन त लाया लाते मलाई पिन त न छु छु बिगु गोसादु आजि ध्यादु न थुक्सि चाहिँ छिकपिस स किपा दुई तीन मागु इ दे गुलागा आमै तक खर गाले चाहिँ ध्यादु न अले स किपा कासा या बिजङ कासा थाहा अथवा स किपा कासा शिर्पा बिगु थाहा व गुब्ले जुइले धेउ खे चाहिँ छुले आशा थौने न धेउ ख छिस आ कुत छुटुले रगा हामीले देन त स यलागा द्वितीय खुनो यलागा द्वितीय धेगो छि नेपाल भाषा या महाकवि सिद्धिदास महाजु या बुनी ख व बुनी खुने छिस स किपा थोगु कासा ख उखि या शिर्पा बिगु धेगो गोसादु एजोले थुक्सिन जिमिगु गोसा छुदुले रगा हामीले यलागा द्वितीय खुने छिकपिन त शिर्पा बिगु धेगो गोसादु अथे जुगु जुया गुलागा आमै निसे यलागा द्वितीय रे मुख चिन्हेनु या इ ख चिन्हेनु या इने इ दुने जिमस स किपा या लेजा यागु अले स किपा या शिर्पाई निम्ते थोथो शिर्प स किपा लातरका कोछिगु अले अथे चाहिँ मेमेगु आशीर्पा या तयारी यागु थो त पो जा या मागु दु एजुले व चिन्हेनु या इ दुने जिमस या फैथे चोना थुक्सिन जिमेगु आज यलागा द्वितीय खुनु या स किपा या निम्ते शिर्पा ल लागु गोसा गयागु दु दक्ले लिपा आज छौ छे थो युट्युब नेवा युट्युब च्यानल स्वेचना दिपे सकल छे सुकुमी भाजुमेजु पि लिस लिसे स किपा कमी पिन त दुनुगुला निसे छौ छु इनाप दुर्गा तल्लासा थुगु नेपाल भाषा चिया स किपा कासा बोति कया दिस नेपाल भाषा या छिकपिस बोति कयागु धेगु छिकपिस स किपा देखेगु जुको मुख से नेपाल भाषा या साहित्य या मसिका स किपा या लिधास कया हलिन्यङ्क थेङ्का बिगु न ख अछारगार अल्लास थो स किपा कासा गुलिन स किपा दुत्यौँ वै थो लिपा छिस युट्युब या न त्याउजु युट्युब या त्याउ ढिका धाइगु या छुलेर गा तल्लास थो हलिन्यङ्क निनेगु ख छिकपिस देखा दिगु स किपा जुको मुखु व साहित्यकार या साहित्य नाप हलिन्यङ्क निना हुने एजुली गुलिफु उली अपो साहित्यकार पिनिगु साहित्य मुना छिकपि गुलिफु उली अपोसिन थो स किपा देखा स किपा कासा बुति कैदिस धाइगु थो जिमिगु नेपाल भाषा चिया स किपा कासा या गोसा खला पाखे दुनुगुल निसे इनाप या नचोना अले थो नेवा युट्युब च्यानल या न छिकपि
पुसा सब्सक्राइब याने दिसा सक्षा स्वे बह जुगु थो च्यानल ख छिगु थौगे च्यानल जुगु जुली छिगु थौगे थ्या बहगु थो च्यानल या त छिक पुसा येकन दिसा अले मेगुला छुरा जसा जिपस पलसा छुकै चनाले रहबले जिमता आसा देखि मुखु थुक्सी न छिक पुसा आपास या आपास कि बद्दुतिना थौगने छिगु वगु खसा थुक्सी जुगुले मयाक स कि बद्दुति वइ रिका पलसका इला निलाजको दनी एसा छिक पुसा यान्दि रिका पलसका चना सुबा।